जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर व्लॉग में। आप मन देख सकथो, आज मैं जात हूँ माँ के साथ हमर मौसी के यहाँ, ओकर यहाँ होथे छट्ठी। देख सकथो आप मन, सीधा ओकर घर में जब पहुँचे ना, त हमर सगा मन ह पहली से इंतजार करत रहिस लगथे। देख सकथो आप मन, खड़े रहिस सब मन ह। तेकर बाद में देखात हों आप मन ला, जो मन आथे ना लेडीज की तरफ से, ते मन ह देख सकथो, ए तरफ खड़े रहिस, नाश्ता वास्ता खात रहिस मन ह। तेकर बाद ना हमर मोला भी दिस हे घर वाली मन ह नाश्ता, देख सकथो मैं खाहूँ। तेकर बाद थोड़े से लइका खिला डालूँ, जेकर छट्ठी होत रहिस हे। तो बेचारा लइका पहली बार मोर से हंसत रहिस हे, काबर कि नया आदमी हे, तेकर सेती मोर समझ नहीं आत रहिस कि हंसत रहिस, मगर हंसत रहिस मोर से। तेकर बाद आप मन देख सकथो, मैं गाँव से, मतलब ओकर घर से बाहर निकल गया गाँव के माहौल देखे बर। इतना तबाही टाइप के रहिस गाँव ह, मगर थोड़े से आदमी कम लगत रहिस कि गाँव में दिखत नहीं रहिस आदमी ह। तेकर बाद मैं आगे होती रामायण वामायण होही, ते तरफ आप मन देख सकथो, यहाँ वो हरे ओकर घर, ये तरफ एक खावे के व्यवस्था। तेकर बाद बोलिस यार चल जल्दी जाना है कि, त खाए बर भी बैठ गया। आप मन देख सकथो, जो भी रहथे खाए के वो सब आगे मोर प्लेट में। आप मन देख सकथो, थोड़ी देर में चावल वावल खाए के बाद निकल गए घर के लिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़।